जय श्रीमन नारायण। राधे राधे। एक बार फागुन के महीना में भगवान कृष्ण राधा रानी के रंग लगावत रहे, अबीर लगावत रहे, उनकर चुनरी जौन बार तो रंग ते रंग के ताराबोर कर देते रहे। जब रंग ते ताराबोर उनकर चुनरी राधा रानी के जब हो जाता तो राधा रानी अपना सखी लोग के संग में बाड़ी आ सखी लोग से कान्हा के बारे में शिकायत करते रही कि कान्हा हमरा के देखो कैसे रंग लगौले। सखी से कहत रही राधा रानी भजन के भाव में सुन। सांवरिया डगरिया चलत में, हे सखी सांवरिया डगरिया चलत में रंग देल चुनरी के को। सांवरिया डगरिया चलत में रंग देल चुनरी के को।
चुनरी के को पकड़ी गुलाल गाल रगड़ी लगायो पकड़ी गुलाल गाल रगड़ी लगायो मोहलियो मनवा के हो मोहलियो मनवा के कंवरिया डगरिया चलत में